बोला बोला छठी मैया की। गाजीपुर से आरा से चौरा आजमगढ़ से उखिया ले लिया फल गाजीपुर से जोड़े जोड़े कलशुप लिहा ये सजनावा जाई के तुहू भोजपुर से। जाई के बनारस से ले लिहा दौरा जोड़े जोड़े समान लिहा भूलिहा न रौरा भूलिहा न रौरा। जाई के बनारस से ले लिहा दौरा जोड़े जोड़े समान लिहा भूलिहा न रौरा। घटवा पे आजन बाजन बाजी ए जी सोनपुर में घटवा पे आजन बाजन बाजी ए जी सोनपुर में जोड़े जोड़े कलशुप लिहा ये सजनावा जाई के तुहू भोजपुर से सैया हो जाई के तुहू भोजपुर से। पटना से पियरी ली है चूड़ी चंदौली से सावन धर्मेंद्र मिली है ब्रिजेश बवाली से ब्रिजेश बवाली से। पटना से पियरी ली है चूड़ी चंदौली से सावन धर्मेंद्र मिली है ब्रिजेश बवाली से। कुमार गई हाँ छठ के भजनिया और गदेव भोरे भोर में कुमार गई हाँ छठ के भजनिया और गदेव भोर भोर में जोड़े जोड़े कलशुप लिहा ये सजनावा जाई के तुहू भोजपुर से सैया हो जाई के तुहू भोजपुर से।